सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आखिरकार भारत के आगे अमेरिका झुकल। जौन अमेरिका भारत पर 50% टैरिफ लगैलक हल, अब घटा के कुल्लम 18% कर देलक। बिहार विधानमंडल के संयुक्त अधिवेशन में राज्यपाल आरिफ मोहम्मद खान कहलन कि 2030 तक युवा सभे के 1 करोड़ नौकरी भेटाए और बिहार में कानून के राज कायम होए। नेता विपक्ष राहुल गांधी सदन में उठौलन डोकलाम के मुद्दा। बिहार में इंटर परीक्षा में देरी से पहुंचे वाला छात्र गेट पर कैलन हंगामा। वही पहला दिन 26 छात्र के निष्कासित के खबर आ रहा है। जगह जगह मनावल गेल बिहार लेलिन जगदेव प्रसाद के जयंती। वित्त मंत्री सीतारमन्ना कहलन कि सोना के दाम में उतार चढ़ाव के कारण वैश्विक अनिश्चितता है। गंगा जी में 22 गो हाइब्रिड जहाज फेरी लगौतक। हसपुरा जहर हत्याकांड जकरा में 4 गो नाबालिग लड़की के मौत हो गई हल, आईजी और एसपी के जांच के बाद पूछताछ है जारी। मथुरा के एगो प्राथमिक विद्यालय में प्रधानाध्यापक लइकन के नमाज पढ़ावा हलन, उनकरा सस्पेंड कर देवल गेल। मुजफ्फरपुर के कृषि पदाधिकारी सुधीर कुमार जिनकरा घूस लेत रंगो हाथ पकड़ल गेल हल, उनकर मेहरारू के लॉकर से भेटायल 1 करोड़ के गहना जेवर। दलाई लामा जितलन ग्रैमी अवार्ड 2026। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री शेख हसीना पर भ्रष्टाचार के आरोप लगल, उनकरा 10 बच्छर के सजाए भेटायल है। बीएलए के हमला में बलूचिस्तान दहल गेलक, 200 से बेसी जवान के है मौत के खबर। न्यूयॉर्क सिटी के मेयर ममदानी के हो रहा है न्यूयॉर्क में भारी विरोध। बोध गया के श्रीलंकाई मठ में बुद्ध के अस्थि दर्शन ले लगल है श्रद्धालु सभे के तांता। पंचानपुर टेकारी के एगो युवक एगो युवती से मंदिर में झूठ मूठ शादी के नौटंकी कैलक और बाद में अश्लील फोटो कर दिलक वायरल। डुमरिया में 7 एकड़ में लगल अफीम के फसल पुलिस कैलक नष्ट। आओ अब कुछ खेल के समाचार। T20 के सबला सफल कप्तान साबित होलन सूर्य कुमार यादव। उ 41 में से 31 मैच जीतलन है। इंग्लैंड दूसर का T20 match में श्रीलंका के हरा के सीरीज पर जमा लेलक कब्जा। भारत में फार्मूला 1 के फिर से होए वापसी। अंतर्राष्ट्रीय पैरा बैडमिंटन चैंपियन में डुमरिया के मंटू जीतलन है कांस्य पदक। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।